Narayanyam, combining chapters 78 and 79 in this recording, Rukmini Kalyanam. त्रिदिववर्धकि वर्धितकौशलं त्रिदशदत्तसमस्तविभूतिमत् जलधिमध्यगतं त्वमभूषयो नवपुरं वपुरञ्चितरोचिषा ददुषिरेवत भूभृतिरेवतीं हलभृते तनयां विधिशासनात् महितमुत्सवघोषमुपुपुषः समुदितैर्मुदितैः सह यादवैः अथ विदर्भसुतां खलु रुक्मिणीं प्रणयिनीं त्वयि देव सहोदरः स्वयमदित्सत चेदिमही भुजे स्वतमसा तमसाधुमुपाश्रयन् चिरधृतप्रणया त्वयि बालिका सपदि काङ्क्षितभङ्गसमाकुला तव निवेदयितुं द्विजमादिशत् स्वकदनं कदनङ्गविनिर्मितं द्विजसुतोऽपि चतुर्णमुपाययौ तव पुरं हि दुराशदुरासदम् मुदमवाप च सादरपूजितः स भवतापहृता स्वयं स च भवन्तमवोचत कुण्डिने नृपसुता खलु राजति रुक्मिणी त्वयि समुत्सुकया निजधीरिता रहितया हितया प्रहितोऽस्म्यहम् तव हृतास्मि पुरैव गुणैरहं हरति मां किल चेदि नृपोऽधुना अयि कृपालय पालय मामिति प्रजगदे जगदे कपते तया अशरणां यदि मां त्वमुपेक्षसे सपदि जीवितमेव जहाम्यहम् इति गिरासुतनोरतनोद्भृशं सुहृदयं हृदयं तव कातरम् अकथयस्त्वमथैनमये सखे तदधिका मम मन्मथ वेदना नृपसमक्षमुपेत्य हराम्यहं तदयितां दयितामसि ते क्षणां प्रमुदितेन च तेन समं तदा रथगतो लघुकुण्डिनमेयिवान् गुरुमरुत्पुरनायक मे भवान् वितनुतां तनुतां निखिलापदां नारायण अखिलगुरो भगवन्नमस्ते बलसमेत बलानुगतो भवान् पुरमगाहत भीष्मकमानितः द्विजसुतं त्वदुपागमवादिनं धृतरसा तरसा प्रणनामसा भुवनकान्तमवेक्ष्य भवद्वपुः नृपसुतस्य निशम्य च चेष्टितं विपुलखेदजुषां पुरवासिनां सुरवितैरुदितैरगमद्निशा तदनुवन्दितुमिन्दुमुखी शिवां विहितमङ्गलभूषणभासुरा निरगमद्भवदर्पितजीविता स्वपुरतः पुरतः सुभटावृता कुलवधूभिरुपेत्य कुमारिका गिरिसुतां परिपूज्य च सादरं मुहुरयाचत तत्पदपङ्कजे निपतिता पतितां तव केवलं समवलोककुतूहलसङ्कुले नृपकुले निभृतं त्वयि च स्थिते नृपसुता निरगाद्गिरिजालयात् सुरुचिरं रुचिरञ्जितदिङ्मुखा भुवनमोहनरूपरुचातया विवशताखिलराजकदम्बया त्वमपि देवकटाक्षविमोक्षणैः प्रमदया मदयाञ्च कृशे मना क्वनु गमिष्यसि चन्द्रमुखीर्तितां सरसमेत्य करेण हरन् क्षणात् समधिरोप्य रथं त्वमपाहृता भुवि ततो विततो निनदो द्विषां क्वनु गतः पशुपाल इति क्रुधा
कृतरणायदुभिश्च जिता नृपाः न तु भवानुदचाल्यततैरहो पिशुनकैशुनकैरिव केसरी तदनु रुक्मिणमागतमाहवे वधमुपेक्ष्य निबध्य विरूपयन् हृतमदं परिमुच्य बलोक्तिभिः पुरमया रमया सह कान्तया नवसमागमलज्जितमानसा प्रणय कौतुकजुम्बितमन्मथाम् अरमय खलु नाथ यथा सुखं रहसितां हसितां शूलसन्मुखीं विविधनर्मभिरेव महर्निशं प्रमदमाकलयन् पुनरेकदा ऋजुमते किल वक्रगिरा भवान् वरतनोरतनोदतिलोलताम् तदधिकैरथलालनकौशलैः प्रणयिनीमधिकं सुखयन्निमाम् अयि मुकुन्द भवच्चरितानि नः प्रगदतां गदतान्तिम् अपाकुरु। नारायण अखिलगुरो भगवन्नमस्ते।